अच्छा देखो हमें घूमना गम के गाना गाओ तनी खाली प्यारे कोइला के ना हवे ठीक बाटे निभौलो के हवे कैसे कहावत कहला कि काजर लगैला के ना हम मटकैलो के ह तो सुनो सनेहिया लगावल बहुत बात नहीं खे लगा के छोड़ावल बहुत बात हो। ए बुढ़ी तू बुढ़ा गइलो अल्लाह से में तर जवानी चहल बटे। हां ई का कबे चुम्मा देता जाना तनी दीदी मतलब के कह दी कि हम चुम्मा देतानी मन हन के आधा रही जा तारा आधा घंटा ये नौटंकी देखा तनी जा मोबाइल लेके आपका मोबाइल लेके जात रही हम कबे ले मोबाइल रही हेनिया से हेनिया चोरावत रही बाटे डिलीट कर दी हाली में नंबर दहन मोबाइल दा एगो नंबर डिलीट करे के बारे। अरे देखी जी हमके फोन मिलाओ के बापनी भैया के हैं छोड़ी लो ले जा कर ले डिलीट कर दे बुढ़ी डिलीट का जने न के घरी बुढ़िया के कौन ऐसन बीमारी हो गइल बा कि 2 महीने से इतना ही चेंज हो गइल बाड़ी के बुझात इनका जवानी चढ़ल बाटे ना घर के काम करतड़ी ना बहरी के काम करतड़ी गोईठा मंगनी द्वार पर से के लेके आई खाना बनावे के बा आ देखो जाके कने का करतड़ी ओनिया के उनकर ख्याले नहीं के तनको न के हां घर में का होई या ना होई ना लइका खिलावतड़ी एको काम घर के छू के नहीं करत काने का ई करतड़ी कि लात के बार बिटिया भइली है कि का भइली बुझाते नहीं के इनकर आ 24 घंटा अपने आप में मगन रहतड़ी इनकरा कुछ का टेंशन बाटे कि घर में का आई का ना आई प्याज नहीं के घर में कबे कनी के मम्मी जी जाके सब्जी का शाम के लिए आई तो सब्जियों ना जाके ले ली है मने खाली का तो दिन गुनगुनात रहतरी खुश रहतरी मने इनकरा का भइल हमारे इहे नहीं के बुझात कि मने इनकरा का हो गइल बाटे कि जस बुढ़ा दे तस जवानी चढ़ जाता खाली घर छोड़ घर बिनिया करतड़ी समझ गइलू नो के एगो छू के काम नहीं के टेंशने नहीं के घर में का होई ए जे कहनी के आधार कार्ड बनवाए के बा लइका के जीजा के तनी बनवाए तनी जाई जाके नामा पूछे पढ़ावे के बा लइकन के इनके कुछ का टेंशन बाटे खाली दिन रात दुआर पर रहतरी घर छोड़ के दुआर पर बैठा रहतरी दिन रात दुआर पर बैठा रहतरी दलानी में चल जली हो एगो बना देले बड़ी घर झूठो के ओकरा पर बनावे के हइए ने के ओही में दिन रात खाली बैठा रहतरी का जानी का करियन का ना करियन। ए दीदी दीदी तनियो बेही जब बैठ के आराम से बतियावे घर में बतियाम तो जान जी हाँ बताओ हमारे जान से 3 दिन हो गए बा बतियौले अभी तक ले ना बतियनी काजनी कैसे होयन कैसे ना एक दिन फोन ना करेनी ना तो टाइम से खाना ना खा चलो उसदा सुतल बाड़ी से आराम से लगा के बतिया ले बताओ दूधू को पतो ही बाड़ी से यही के चलते ना हमारी जान से बात नहीं के हो पावल। अब बताओ वो बुढ़ावा के हम का भरोसा करी दिन रात खाली तकारिए खेते में जाके अगोरा ताटे हैं पागल बौरा है ई का जानी एकरा घर ना रहे के चाही हैं एकर खाली खेत से प्यार बा हमारा से तो एकर प्यार है ही नहीं खे तो ठीक है बा का करे के बाटे। अरे तू बुढ़ा मुंह में तो दांत बाना पाकुर पाकुर करत रह आज बाड़ा काल ना रह पाकल आम के का भरोसा बा आज बा काल टपक जाई तो क्यों कर तो हम ना अपन खोज पूछ करम वहीं से ना जोगाड़ कैले रहम फिर हम रहम कैसे हैं छोड़ो बुढ़ावा का मुँह हमारा होने हम अपने जान से बतिया यही से तो हम बकरी जब चरावे जाई तब लाइन मारी अब पटाइए ली हनी यही सब हमारे गोम का तना रहे बुढ़ावा के देखी खाइए करे जा क्या समाचार। हाँ तोहार ना ठीक रही तो के कर ठीक रही। अच्छा तो हम अपनी बारे में क्या बताई ठीक बसो ना हम जानते नहीं कि तो के टाइम ना लागत होई मैंने उल्टा बोलता नहीं। हाँ ठीक बा हमारे टाइम नहीं लागत अब दूधू को पतो बाड़ी सो तो हमके तो सब कुछ देख के चले के बा ना तोरे लेखा मर्दाना थोड़े नहीं कि मैदानों करे के बहाना बतिया लो कहीं बाजारियो जाता बतिया लो। अब तब तू सोच के देखो मेरा रू न बानी कुछ ना हम जान से भी ज्यादा तो के जाने नहीं ठीक बा कायम बुढ़ा ने की गई। हाँ ही राम जी का कहत रहो 16 साल के लगे नहीं तो के हो। अच्छा का करिए भगवान जल्दी जल्दी दूगो बेटा दे देना तो बियाह शादी कर देनी पतो उतर गईली स छोड़ा वहीं से का मतलब हमनी के तो अपन न देखे के बा ना ओ फेर में मत पड़ो ओकर देखो ओकर तरकारी से प्यार बा मेहरारू से प्यार नहीं खे
गंगा जी के तीरे बाटे अगोरा ताटे हफ्ता दिन पर खाली आ जाला। का करब खाना ले जाके लइका पहुँचा न देवेला हो। आ ठीक बाटे तनी एगो कुछ सुनावा ना, बड़ा मन करता तारी मन से गाना वाना सुने के। अच्छा प्रीति, अरे जा दो तो प्रीति क्यों काहे ताकेला, हमके ताकिया ना, हमारा से लाइन मारिए प्रीति। देखो प्रीति जब रही तब, लेकिन अब तार सोनी सुमन हो गई बड़ी। ठीक बा हाँ गाना सुनाओ। अरे बाप रे बाप, हाथ ना बढ़िया एक हाली ना, हम ना गाइम, हम गाइम तो देखिए सो तक का कहिए देखा। मतलब तू हमके केनियो से ना केनियो से चले ना देवेला, अब वीडियो कॉल करी ना। हाँ 3 दिन के बाद हम जाना दही तारा देखे के मन करता तो दे दे खरीद के ना। ठीक बाटे, ठीक बा जा तनी बोन के चोरा के लेके आवे तब न तारा के वीडियो कॉल में दिखाई। तू हमारा के सच में कहतानी आउ जाके रखे देवे ला। चलो ठीक बा लिया तनी कुछ समझ में नहीं आखिर बोलम तो इनकर बेटा कहिया ना कि हमार माई के बोलतिया आ इनकर रहन अब एकदम बिल्कुल सुहाते नहीं के हमारे पहले लेखा नहीं रह गई। पहले ही कितना निमन से बोलत रहिए चाहत रही काम ह धाम हमनी के नाहू करम जब तक कह दिहन आ, लेकिन अब ना अब एकदम बदल गइल बा। कह तनी कनिया तनी बड़की मोबाइलिया दो न। का करब बड़के मन? अरे का कर बड़ा छोटका बबुआ के याद आवत आटे, मन करता कब तनी अपन लाल का चेहरा देख लेती। तरार मोबाइल हो का हमारा हेती जो मोबाइल से ओसे का कुछ होखे के बा। वीडियो कॉलिंग बतिया वीडियो कॉलिंग बतिया के मन करता तो जाई तब ले ली बेटा आपका मोबाइल। ठीक है बेटे, कहाँ से कि हमार लड़का तो हमारा न चिंता बाटे, देखल तो ढेर दिन हो गइल बा। तब मन करता कब तनी सुगवा नि ठोरवा देख लेते पहले। ठीक बा जाई बतिया ली बारी चार। ठीक है बा जा बूढ़ी तोरो बुढ़ापी समय में देखो तनी खूब जगह कैसे तो घिघिया घिघिया बोलत तड़ी, आज तक ना याद कैलो हियन। एबार जा तड़ी बबुआ के याद करे कने का छही तर खेलती है बुढ़िया बुझाते ने। बाप रे कुल काम तो एगो हमारे जी में लिखल बाटे, जब करब तब हम ही करब। आ मम्मी जी का देख दिन भर पता ना कहाँ घर से ही गायब रह तड़ी बुढ़िया, घरे तो इनकर तनको पते नहीं खेलागत कि करियो तो का करियो। आ ये बड़ी बिया ओ बेचारी एक मोबाइल से सुतरा से फुर्सते नहीं खे मिलत कि उ काम धंधा करो। आ हो बड़को कह तनी न आ कि कुल काम धंधा क दियो जानलू। आ तनी हम अबे आवो तनी तो काहे मोबाइल लेके जात? अरे मोबाइल कहाँ ले बनी रे पगली, हम तो साड़ी तर खसनी है ना। तो का मोबाइल लिया हो के कर हम मोबाइल ले बनी ई का कहते रे माने हम आनहर बनी का जी है का हउए हम करे जा का है। आ ये दादा मोबाइल के कह रे के मोबाइल ले बनी तन देख तो कहाँ ले बनी मोबाइल ले। अच्छा ठीक बटे पहाड़ पड़े कैसे बड़ा बतिया दे बड़की मोबाइल का कर चला ले बाप। ओहो तो रखिए 2 किस्म के लौकता ठीक ना, पूरा घर के तन बाहर निकल कहाँ जाए लगनी उतन हम जातनी ना बाजार जानलू। हमर चप्पल लेके टूटी गइल बाटे, अब तो लोग के हर बात बतावलो ठीक नहीं के ना बताइबो काहे के बूढ़ी। देखा हमके माने कुल देखा तानी तमाशा तब बेवकूफ बना के चल गइल कहत है कि मोबाइल के हम झाऊ सो कहीं कि दिन भर घर से गायब रह तड़ी, पता ना कौन भतारे से लागल रह तड़ी दिन रात। आइन कर एबार झोटा उखाड़ के मार हम ना कि इनका दिमाग से हो जी हमारे नाम लिखल बटे उ तो घर से गायब रह तड़ी, एक थरिया खा के दिन रात सुतल रहती है। हम उ छोड़ के जातनी सूतते। अब ठीक लागत नहीं। अरे का बाटे न कि कानवा बतन निहार दे बड़ी सा का खूब खुजलात रहा ओइसे निकाल दे तनी खाली हंसा ना। अरे कौन तो विटामिन बा ए राजा रौरा बोलिया में है, कौन तो विटा मतलब कि का खूब जी भर के देख लो ठीक बा मिले के। और हम का बताई तू हमके एकदम फौजियत में डाल देले बड़ा। ओ तो मैंने बड़ के हमरा देख ल मोबाइल खासा चुरा के लेके आवत रहनी त जानल। हाँ चुम्मा बात सुन पहले न बड़की पुतो हमर सो करतली देख लस। हम कनी कहाँ मोबाइल ले ले बानी कथी कहाँ जातनी रह, हम कनी कि हम जातनी बाजार ठीक बा।
आ लइका के बतियावे के बहाना तारा से तारा खातिर के न मोबाइल मांगनी दे तरी से दादा मोबाइल। हाँ तो ठीक बा खरीद दिया चुमा दा। हाँ मोबाइल में सटा के अच्छा गई तू काहे इंगने सिखा दे बड़ा ई को हमके लाज लागल ई को सब करे में। ठीक बा डियो कराया का अच्छा जब मिलेला तब गाने सुनेला, जब फोन करेला तब गाने सुनेला। तो मैंने का दिन रात प्यारे वाला बात बतिए का। चलो ठीक बा तू खाली अपने जोते ला। हाँ मिले आ जाई चलल जी बक्सर कहाँ तनी ना। ठीक बटे कौन गाना गाई खाली गाना गाते बुखाई रहे। हाँ अच्छा देखा हमें घूमना गम के गाना गाओ तनी खाली प्यारे कोयला के ना हवे ठीक बटे निभौलो के हवे। कैसे कहा कहला कि काजर लगैला के ना हम मटकैलो के ह। तो सुनो सनेहिया लगावल बहुत बात नहीं खे लगा के छोड़ावल बहुत बात हो। तू बुढ़ा गइलो अल्लाह बुढ़ा समय तार जवानी चहल बटे। हां ई का कबे चुम्मा देता जाना तनी दीदी मतलब के कह दी कि हम चुमा देता नी मन हन के आधा रही जा तार आधा घंटा ये नौटंकी देखा तनी जा मोबाइल लेके आपका मोबाइल लेके जात रही हम के कमेले मोबाइल रही हेनिया से हेनिया चोरा ठीक बाटे डिलीट कर दी हाली में नंबर दहन बता एगो नंबर डिलीट करे के बारे। अरे देखिए जी हमके फोन मिलाओ के अपनी भैया के हैं छोड़ी लो ले जा कर दो डिलीट कर दो बुढ़ी डिलीट। सुबह से मोबाइल खोजते हैं कि मोबाइल कहाँ बैठे खेल अच्छा ये बताओ सो तोहनी के अपनी मन खुद सोच के देखला सा कि तोहनी के बड़ जेठानी नियर बानी कि नहीं की लाइन मार पता कर देबे तो ऐसे बड़ जेठानी लेखा नहीं लगा छोट जेठानी तो हां खाओ का दिन रात तकारी ओगरी त हमरा की का ओगरी हां जवान त चढ़ बैठ लाज नहीं खा शर्म नहीं आता एमे लाजाई वाला कौन बतबे रे खाई अपने भत्तार के कमाई त लाजाई काहे लेके भाग के कोनो के बुढ़ापी समय ठीक रही तू एक काम करबे कर दो बढ़िया ना कर सकेली। ये बुढ़ौतिया में इतना ऐठा तड़ी तो जवानिया में कितना ऐठले होई हां चाहे केहू कुछ बोलो हमके फर्क पड़े वाला नहीं के काहे से कि प्यार करेनी दिल से शर्म निकलत बुढ़ी कह जा ठोकर प्यार करना। अरे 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 माई अरे तोर दिमागवा में गोबर घोरा गेल बारे तो तोर बुढ़ौतियो में रहने के जात मन नहीं ना कि हमर माई ओइसन ना है। रो विश्वास ना करते हम ओइसन कामे कहां कहनी हो खाली फोन लेके भी नंबर डिलीट कर दे जान अब बुढ़ौतिया में इतना योत करत तने शर्म के लिहाज कर रे माई तने बुढ़ौतियो पता नहीं तू कर तो तोहनियो के हमारी उम्र पर ख्याल कर सक अभी हट्टा खट्टा नया बनी तो हमार ना मन कर प्यार देखा नहीं आगे आगे अरे विश्वास ना रहल रे तो ऐसन रांची आई अब काहे के मोबाइल दे देनी है जी मोबाइल तनी मोबाइल हम रख ले तनी अब तो चलो बढ़िया करती है बुढ़िया। अभी एगो अब जवानी चढ़ल बटे पतोहिया तो इतना होत ना चौलीस लेकिन बुढ़िया ना एकदम से घर से बाहर निकल गई ठीक है। अब देखा आगे आगे का करे ले।